बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि अजमईन। मुअज़्ज़ज़ नाज़रीन व सामईन किराम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। कुरान पाक के बाद दुरूद व सलाम के मौजू पर सबसे ज़्यादा पढ़ी जाने वाली किताब दलाइलुल खैरात शरीफ है, जिसके मुसन्निफ़ मराकश के एक वली कामिल सैयदी मोहम्मद बिन सुलेमान अल जज़ूली अश-शाज़िली रज़ी अल्लाह ताला अन्हु हैं और जिनका मज़ार मुबारक मोरक्को के एक शहर मराकश में ज़ियारतगाह ख़ासो आम है और कसरत दुरूद व सलाम की वजह से आज तक आपके मज़ार मुबारक से कस्तूरी की खुशबू आती है। आज से हम अल्हम्दुलिल्लाह हफ्ते के दिनों की तरतीब के लिहाज से इस किताब मुबारक के सीगा हाय दुरूद व सलाम की रिकॉर्डिंग शुरू कर रहे हैं। अल्लाह तबारक व तआला हमें दुरूद व सलाम के फ़यूज़ व बातो बरक़ात से मुस्तफ़ीद फ़रमाए, आमीन। दलाइलुल खैरात व शवारिक़ुल अनवार फ़ी ज़िक्रिस्सलात वस्सलाम अलन नबिय्यिल मुख्तार। क़िराअत बरोज़ सोमवार शरीफ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सल्लल्लाहु अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि व सल्लम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा बारकता अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला आलि सय्यिदिना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिका। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा व तरहम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा तरहमता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा व तहन्नन अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा तहन्ननता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लमता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन वरहम सय्यिदिना मुहम्मदन व आलि सय्यिदिना मुहम्मदिन व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता व रहमता व बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यि अज़वाजिहि व उम्महातिल मुमिनीन व ज़ुर्रिय्यतिहि व अहलि बैतिहि कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा दाहियल मदहूवात व बारियल मसमूकात व जब्बारुल क़ुलूब अला फ़ितरतिहा शक़िय्यहा व सईदहा इजअल शराइफ़ सलवातिका व नवामी बरकातिका व रअफ़त तहन्नुनिका अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिकल फ़ातिह लिमा उग़लिक़ वल ख़ातिम लिमा सबक़ वल मुअलिनिल हक़्क़ बिल हक़्क़ वद्दामिग़ बिल यशातिल अबातिल कमा हुम्मिल फ़त्तला बिअम्रिका बिताअतिका मुस्तौफ़िदन फ़ी मरज़ातिका वाइयन लिवहका हाफ़िज़न लिअहदिका मादियन अला नफ़ाज़ अम्रिका हत्ता उराक़बसन लिक़ाबिसिन
آلاء الله تصل بأهله أسبابه به عدية القلوب بعد خوضات الفتن والإسم وبجمودهات الأعلام ونائرات الأحكام ومنيرات الإسلام، فهو أمينك المأمون وخازن علمك المخذول وشهيدك يوم الدين وبعيثك نعمة ورسولك بالحق رحمة. اللهم أفسح له في عدنك وجهه مضاعفات الخير من فضلك، مهنآت له غير مقدرات من فوز ثوابك المحلول وجزيل عطائك المعلول. اللهم أعل على بناء الناس بناءه وأكرم مسواه لديك ونزله وأتمم له نوره واجزه من ابتعاثك مقبول الشهادة ومرضي المقالة ذا منطق عدل وخطة فصل وبرهان عظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. لبيك اللهم ربي وسعديك، صلوات الله البر الرحيم والملائكة المقربين والنبيين والصديقين والشهداء والصالحين، وما سبح لك من شيء يا رب العالمين، على سيدنا محمد ابن عبد الله خاتم النبيين وسيد المرسلين وإمام المتقين ورسول رب العالمين، الشاهد البشير الداعي إليك بإذنك السراج المنير عليه السلام. اللهم اجعل صلواتك وبركاتك ورحمتك على سيد المرسلين وإمام المتقين وخاتم النبيين سيدنا محمد عبدك ورسولك إمام الخير وقائد الخير ورسول الرحمة. اللهم ابعثه مقاما محمودا يغبطه فيه الأولون والآخرون. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا محمد وعلى آله وأصحابه وأولاده وأزواجه وذريته وأهل بيته وأصهاره وأنصاره وأشياعه ومحبيه وأمته وعلينا معهم أجمعين يا أرحم الراحمين. اللهم صل على سيدنا محمد عدد من صلى عليه، وصل على سيدنا محمد عدد من لم يصل عليه، وصل على سيدنا محمد كما أمرتنا بالصلاة عليه، وصل عليه كما يحب أن يصلى عليه. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما أمرتنا أن نصلي عليه. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما هو أهله. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما تحب وترضاه له. اللهم يا رب سيدنا محمد وآل سيدنا محمد صل على سيدنا محمد وآل سيدنا محمد وآت سيدنا محمد الدرجة والوسيلة في الجنة. اللهم يا رب سيدنا محمد وآل سيدنا محمد نج سيدنا محمد صلى الله عليه وآله وسلم ما هو أهله. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وعلى أهل بيته. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد حتى لا يبقى من الصلاة شيء، وارحم سيدنا محمد وآل سيدنا محمد حتى لا يبقى من الرحمة شيء، وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد حتى لا يبقى من البركة شيء، وسلم على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد حتى لا يبقى من السلام شيء. اللهم صل على سيدنا محمد في الأولين، وصل على سيدنا محمد في الآخرين، وصل على سيدنا محمد في النبيين، وصل على سيدنا محمد في المرسلين، وصل على سيدنا محمد في الملأ الأعلى إلى يوم الدين. اللهم آت سيدنا محمد الوسيلة والفضيلة والشرف والدرجة الكبيرة. اللهم إني آمنت بسيدنا محمد ولم أره فلا تحرمني في الجنان رؤيته، وارزقني صحبته، وتوفني على ملته، واسقني من حوضه مشربا ربيا صائغا هنيا لا نصبع بعده أبدا، إنك على كل شيء قدير. اللهم أبلغ روح سيدنا محمد مني تحية وسلاما
اللهم وكما آمنت به ولم أره فلا تحرمني في الجنان رؤيته. اللهم تقبل شفاعة سيدنا محمد الكبرى وارفع درجته العليا وآته سؤله في الآخرة والأولى كما آتيت سيدنا إبراهيم وسيدنا موسى. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد نبيك ورسولك وسيدنا إبراهيم خليلك وصفيك وسيدنا موسى كليمك ونجيك وسيدنا عيسى روحك وكلمتك وعلى جميع ملائكتك ورسلك وأنبيائك وخيرتك من خلقك وأسفيائك وخاصتك وأوليائك من أهل أرضك وسمائك. وصلى الله على سيدنا محمد عدد خلقه ورضا نفسه وزنة عرشه ومداد كلماته وكما هو أهله وكلما ذكره الذاكرون وغفل عن ذكره الغافلون وعلى أهل بيته وعترته الطاهرين وسلم تسليما. اللهم صل على سيدنا محمد وعلى أزواجه وذريته وعلى جميع النبيين والمرسلين والملائكة المقربين وجميع عباد الله الصالحين عدد ما أمطرت السماء منذ بنيتها. وصل على سيدنا محمد عدد ما أنبتت الأرض منذ ضحوتها. وصل على سيدنا محمد عدد النجوم في السماء فإنك أحصيتها. وصل على سيدنا محمد عدد ما تنفست الأرواح منذ خلقتها. وصل على سيدنا محمد عدد ما خلقت وما تخلق وما أحاط به علمك وأضعاف ذلك. اللهم صل عليهم عدد خلقك ورضا نفسك وزنة عرشك ومداد كلماتك ومبلغ علمك وآياتك. اللهم صل عليهم صلاة تزيد وتفوق وتفضل صلاة المصلين عليهم من الخلق أجمعين كفضلك على جميع خلقك. اللهم صل عليهم صلاة دائمة مستمرة الدوام على مر الليالي والأيام متصلة الدوام لا انقضاء لها ولا انصرام على مر الليالي والأيام عدد كل وابل وطل. اللهم صل على سيدنا محمد نبيك وسيدنا إبراهيم خليلك وعلى جميع أنبيائك وأصفيائك من أهل أرضك وسمائك عدد خلقك ورضا نفسك وزنة عرشك ومداد كلماتك ومنتهى علمك وزنة جميع مخلوقاتك صلاة مكررة أبدا عدد ما أحصى علمك ومل ما أحصى علمك وضعف ما أحصى علمك صلاة تزيد وتفوق وتفضل صلاة المصلين عليهم من الخلق أجمعين كفضلك على جميع خلقك. اللهم اجعلني ممن لزم ملة نبيك سيدنا محمد صلى الله عليه وآله وسلم وعظم حرمته وأعز كلمته وحفظ عهده وذمته ونثر حزبه ودعوته وكسر تابعيه وفرقته ووافى زمرته ولم يخالف سبيله وسنته. اللهم إني أسألك الاستمساك بسنته وأعوذ بك من الانحراف عما جاء به. اللهم إني أسألك من خير ما سألك منه سيدنا محمد نبيك ورسولك صلى الله عليه وآله وسلم وأعوذ بك من شر ما استعاذك منه سيدنا محمد نبيك ورسولك صلى الله عليه وآله وسلم. اللهم اعصمني من شر الفتن وعافني من جميع المحن وأصلح مني ما ظهر وما بطن ونقي قلبي من الحقد والحسد ولا تجعل علي تباعة لأحد. اللهم إني أسألك الأخذ بأحسن ما تعلم والترك لسيئة ما تعلم وأسألك التكفل بالرزق والزهد
फ़िल कफ़ाफ़ वल मख़रज बिल बयान मिन कुल्लि शुबहतिन वल फ़लद बिस्सवाब फ़ी कुल्लि हुज्जतिन वल अदल फ़िल ग़ज़ब वल रिज़ा वत तस्लीम लिमा यजरी बिहिल क़ज़ा वल इक़्तिसाद फ़िल फ़क़्र वल ग़िना वत तवादुअ फ़िल क़ौल वल फ़िअल वस्सिद्क़ फ़िल जद्द वल हज़ल। अल्लाहुम्मा इन्न ली ज़ुनूबन फ़ीमा बैनी व बैनिका व ज़ुनूबन फ़ीमा बैनी व बैन ख़ल्क़िक। अल्लाहुम्मा मा कान लक मिन्हा फ़ग़फ़िरहु व मा कान मिन्हा लिख़ल्क़िका फ़तहम्मलहु अन्नी वग़्निनी बिफ़ज़लिका इन्नका वासिउल मग़फ़िरा। अल्लाहुम्मा नव्विर बिल इल्मि क़ल्बी वस्तअमिल बिताअतिका बदनी व ख़ल्लिस मिनल फ़ितन सिर्री वशग़िल बिल इतिबार फ़िक्री वक़िनी शर्र वसाविसिश शैतान व अजिरनी मिन्हु या रहमान हत्ता ला यकून लहू अलैहि सुल्तान। आमीन या रब्बल आलमीन बिजाह सय्यिदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सहबिहि व बारक व सल्लम। क़िराअत बरोज़ मंगल। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका मिन खैरि मा तअलमु व अऊज़ु बिका मिन शर्रि मा तअलमु व अस्तग़फ़िरुका मिन कुल्लि मा तअलमु इन्नका तअलमु व ला नअलमु व अंता अल्लामुल ग़ुयूब। अल्लाहुम्मा अर्हमनी मिन ज़मानी हाज़ा व इहदाक़िल फ़ितन व तफ़ावुल अहलिल जुरअति अलैया व इस्तिदआफ़िहिम इय्याया। अल्लाहुम्मा इजअलनी मिनका फ़ी अयादिन मनीअन व हिर्सिन हसीनिन मिन जमीइ ख़ल्क़िका हत्ता तुबल्लिग़नी अजली मुआफ़ा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन लम युसल्लि अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा तंबग़िस सलातु अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा तजिबुस सलातु अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा अमरत अन युसल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अल्लज़ी नूरुहु मिन नूरिल अनवार व अशरक़ बिशुआइ सिर्रिहिल असरार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अला अहलि बैतिल अबरार अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि बहर अनवारिका व मअदन असरारिका व लिसान हुज्जतिका व अरूस ममलिकतिका व इमाम हज़रतिका व ख़ातम अंबियाइका सलातन तदूमु बिदवामिका व तबक़ा बिबक़ाइका सलातन तुर्दीका व तुर्दीहि व तरदा बिहा अन्ना या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा रब्बल हिल्ल वल हरम व रब्बल मशअरिल हराम व रब्बल बैतिल हराम व रब्बल रुक्न वल मक़ाम अबलिग़ लिसय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मिन्नस सलाम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन फ़ी कुल्लि वक़्तिन व हीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन फ़िल मलइल अला इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन हत्ता तरिसल अर्ज़ व मन अलैहा व अंत खैरुल वारिसीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अहात बिही इल्मुक व जरा बिही कलमुक व सबक़त बिही मशीअतुक व सल्लत अलैहि मलाइकतुक सलातन दाइमतन बिदवामिक बाग़ियतन बिफ़ज़लिक व इहसानिक इला अबदिल अबद अबदल ला निहायत ला अबदियतिही व ला फ़नाअ लिदमूमियतिही। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अहात बिही इल्मुक व अहसाहु किताबुक व शहिदत बिही मलाइकतुक
وارض عن أصحابه وارحم أمته إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وعلى جميع أصحاب سيدنا محمد. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم. اللهم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد. اللهم بخشوع القلب عند السجود لك يا سيدي بغير جحود يا الله يا جليل فلا شيء يدانيك في غليظ العهود وبكرسيك المكلل بالنور إلى عرشك العظيم المجيد وبما كان تحت عرشك حقا قبل أن تخلق السماوات وصوت الرعود لك إذ كنت مثل ما لم تزل قط إلها عرفت بالتوحيد فاجعلني من المحبين المحبوبين المقربين العارفين العاشقين لك يا الله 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 يا ودود. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما أحاط به علمك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما أحصاه كتابك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما نفذت به قدرتك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما خصصته إرادتك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما توجه إليه أمرك ونهيك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما وسعه سمعك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما أحاط به بصرك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما ذكره الذاكرون. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما غفل عن ذكره الغافلون. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد قطر الأمطار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد أوراق الأشجار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ذباب القفار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ذباب البحار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد البحار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما أظلم عليه الليل وأضاء عليه النهار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد بالغدو والآثال. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد الرمال. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد النساء والرجال. اللهم صل على سيدنا ومولانا محمد رضاء نفسك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد مداد كلماتك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد ملء سماواتك وأرضك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد زينة عرشك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد مخلوقاتك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد أفضل صلواتك. اللهم صل على سيدنا نبي الرحمة. اللهم صل على سيدنا شفيع الأمة. اللهم صل على سيدنا كاشف الغمة. اللهم صل على سيدنا مجلي الظلمة. اللهم صل على سيدنا مؤل النعمة. اللهم صل على سيدنا مؤتي الرحمة. اللهم صل على سيدنا صاحب الحوض المورود. اللهم صل على سيدنا صاحب المقام المحمود. اللهم صل على سيدنا صاحب اللواء المعقود. اللهم صل على سيدنا صاحب المكان المشهود. اللهم صل على سيدنا الموصوف بالكرم والجود. اللهم صل على من هو في السماء سيدنا محمود وفي الأرض سيدنا محمد. اللهم صل على سيدنا صاحب الشامة. اللهم صل على سيدنا صاحب العلامة. اللهم صل على سيدنا الموصوف بالكرامة. اللهم صل على سيدنا المخصوص بالزعامة. اللهم صل على سيدنا من كانت تظله الغمامة. اللهم صل على سيدنا من كان يرى من خلفه كما يرى من أمامه. اللهم صل على سيدنا
الشفيع المشفع يوم القيامة. اللهم صل على سيدنا صاحب الدراعة. اللهم صل على سيدنا صاحب الشفاعة. اللهم صل على سيدنا صاحب الوسيلة. اللهم صل على سيدنا صاحب الفضيلة. اللهم صل على سيدنا صاحب الدرجة الرفيعة. اللهم صل على سيدنا صاحب الهرابة. اللهم صل على سيدنا صاحب النعلين. اللهم صل على سيدنا صاحب الحجة. اللهم صل على سيدنا صاحب البرهان. اللهم صل على سيدنا صاحب السلطان. اللهم صل على سيدنا صاحب التاج. اللهم صل على سيدنا صاحب المعراج. اللهم صل على سيدنا صاحب القديم. اللهم صل على سيدنا راكب النجيب. اللهم صل على سيدنا راكب البراق. اللهم صل على سيدنا مخترق السبع الطباق. اللهم صل على سيدنا الشفيع في جميع الأنام. اللهم صل على سيدنا من صبح في كفه الطعام. اللهم صل على سيدنا من بكى إليه الجزء وحن لفراقه. اللهم صل على سيدنا من توسل به طير الفلات. اللهم صل على سيدنا من صبحت في كفه الحصاد. اللهم صل على سيدنا من تشفع إليه الظبي بأفصح كلام. اللهم صل على سيدنا من كلمه الضب في مجلسه مع أصحاب الأعلام. اللهم صل على سيدنا البشير النذير. اللهم صل على سيدنا السراج المنير. اللهم صل على سيدنا من شكا إليه البعيد. اللهم صل على سيدنا من تفجر من بين أصابع الماء النمير. اللهم صل على سيدنا الطاهر المطهر. اللهم صل على سيدنا نور الأنوار. اللهم صل على سيدنا من انشق له القبر. اللهم صل على سيدنا الطيب المطيب. اللهم صل على سيدنا الرسول المقرب. صل على سيدنا الفجر الساطع. اللهم صل على سيدنا النجم الثاقب. اللهم صل على سيدنا العروة الوثقى. اللهم صل على سيدنا نذير أهل الأرض. اللهم صل على سيدنا الشفيع يوم العرض. اللهم صل على سيدنا الساقي للناس من الحوض. اللهم صل على سيدنا صاحب لواء الحمد. اللهم صل على سيدنا المشمر عن ساعد الجد. اللهم صل على سيدنا المستعمل في مرضاتك غاية الجهد. اللهم صل على سيدنا النبي الخاتم. اللهم صل على سيدنا الرسول الخاتم. اللهم صل على سيدنا المصطفى القائم. اللهم صل على سيدنا رسولك بالقاسم. اللهم صل على سيدنا صاحب الآيات. اللهم صل على سيدنا صاحب الدلالات. اللهم صل على سيدنا صاحب الإشارات. اللهم صل على سيدنا صاحب الكرامات. اللهم صل على سيدنا صاحب العلامات. اللهم صل على سيدنا صاحب البينات. اللهم صل على سيدنا صاحب المعجزات. اللهم صل على سيدنا صاحب الخوارق العادات. اللهم صل على سيدنا من سلمت عليه الأحجار. اللهم صل على سيدنا من صبحت بين يديه الأشجار. اللهم صل على سيدنا من تفتقت من نوره الأزهار. اللهم صل على سيدنا من طابت ببركته الثمار. اللهم صل على سيدنا من اخضرت من بقية وضوئه الأشجار. اللهم صل على سيدنا من فاضت من نوره جميع الأنوار. اللهم صل على سيدنا من بالصلاة عليه تحط الأوضار. اللهم صل على سيدنا من بالصلاة عليه تنال منازل الأبرار. اللهم صل على سيدنا من بالصلاة عليه يرحم الكبار والصغار. اللهم صل على سيدنا من بالصلاة عليه نتنعم في هذه الدار وفي تلك الدار. اللهم صل على سيدنا من بالصلاة عليه تنال رحمة العزيز الغفار. اللهم صل على سيدنا المنصور المؤيد. اللهم صل على سيدنا المختار الممجد. اللهم صل على سيدنا ومولانا محمد. اللهم صل على سيدنا من كان إذا مشى في البر الأقفر تعلقت الوحوش بأذياله. اللهم صل عليه وعلى آله وصحبه وسلم تسليما والحمد لله رب العالمين. الحمد لله على حلمه بعد علمه وعلى عفه بعد قدرته. اللهم إني أعوذ بك من الفقر إلا إليك ومن الذل إلا لك ومن الخوف إلا منك وأعوذ بك أن أقول زورا أو أخشى فجورا أو أكون بك مغرورا
व अऊज़ु बिका मिन शमाततिल अअज़ाइ व उदालिद दाइ व खैबतिर रिजाइ व ज़वालिन निअमति व फुजअतिन निक़मत। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सल्लिम अलैहि वज्ज़िही अन्ना मा हुवा अहलुहु हबीबुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना इब्राहीम व सल्लिम अलैहि वज्ज़ि अन्ना मा हुवा अहलुहु खलीलुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैत व रहमत व बारकत अला सय्यिदिना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अदद खल्क़िक व रिदा नफ़्सिक व ज़नत अर्शिक व मिदाद कलिमातिक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन लम युसल्लि अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा सुल्ली अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदआफ़ मा सुल्ली अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा हुवा अहलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा तुहिब्बु व तर्दा लहू। क़िराअत बरोज़ बुध। अल्लाहुम्मा सल्लि अला रूह सय्यिदिना मुहम्मदिन फ़िल अरवाह व अला जसदिही फ़िल अजसाद व अला क़ब्रिही फ़िल क़ुबूर व अला आलिही व सहबिही व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कुल्लमा ज़करहु ज़ाकिरून। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कुल्लमा ग़फ़ला अन ज़िक्रिहिल ग़ाफ़िलून। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अज़वाजिही उम्महातिल मुअमिनीन व ज़ुर्रिय्यतिही व अहलि बैतिही सलातम व सलामन ला युहसा अददुहुमा व ला यक़्तअ मददुहुमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अहात बिही इल्मुक व अहसाहु किताबुक सलातन तकूनु लक रिज़ाअन व लिहक़्क़िही अदाअन व आतिहिल वसीला वल फ़ज़ीला वद दरजतर रफ़ीअ व बअसल मक़ामिल महमूदन अल्लज़ी वअदतहु वज्ज़िही अन्ना मा हुवा अहलुहु व अला जमीइ इख़वानिही मिनन नबिय्यीन वस्सिद्दीक़ीन वश्शुहदाइ वस्सालिहीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अंज़िलहुल मुंज़िलल मुक़र्रब यौमिल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद। अल्लाहुम्मा तवज्जह बिताजिल इज़्ज़ वर्रिज़ा वल करामा। अल्लाहुम्मा आति लिसय्यिदिना मुहम्मदिन अफ़ज़ल मा सअलक लिनफ़्सिही व आति लिसय्यिदिना मुहम्मदिन अफ़ज़ल मा सअलक लहू अहदुम मिन ख़ल्क़िक व आति लिसय्यिदिना मुहम्मदिन अफ़ज़ल मा अंत मसूनुन लहू इला यौमिल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सय्यिदिना आदम व सय्यिदिना नूह व सय्यिदिना इब्राहीम व सय्यिदिना मूसा व सय्यिदिना ईसा व मा बैनहुम मिनन नबिय्यीन वल मुरसलीन सल्लल्लाहु व सल्लमहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला अबीना सय्यिदिना आदम व उम्मिना सय्यिदतना हव्वा सलात मलाइकतिका व आतिहुमा मिनर रिज़वानि हत्ता तुरदियहुमा वज्ज़िहुमुल्लाहुम्मा अफ़ज़ल मा जाज़ैत बिही अब्बन व उम्मन अन वलदिहिमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना जिब्रील व सय्यिदिना मीकाईल व सय्यिदिना इसराफ़ील व सय्यिदिना इज़राईल व हमलतिल अर्श व अलल मलाइकति वल मुक़र्रबीन व अला जमीइल अंबिया वल मुरसलीन सल्लल्लाहु व सल्लमहु अलैहिम अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अलिमत व मिल्अ मा अलिमत व ज़नत मा अलिमत व मिदाद कलिमातिक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन मौसूलतन बिल मज़ीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन ला तनक़तिउ अबदल आबाद वला तबीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातकल्लती सल्लैत अलैहि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन सलामकल्लज़ी सल्लमत अलैहि वज्ज़ि अन्ना मा हुवा अहलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुरदीका व तुरदीहि व तरदा बिहा अन्ना वज्ज़िही अन्ना मा हुवा अहलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन बहर अनवारिका व मअदन असरारिका व लिसान हुज्जतिका व अरूस ममलुकतिका व इमाम हज़रतिका व तिराज़ मुल्किका व ख़ज़ाइन रहमतिका व तरीक़ शरीअतिकल मुतलज़्ज़ज़ बितौहीदिका इंसान ऐनिल वजूद व सबब फ़ी कुल्लि मौजूदिन ऐन अयान ख़ल्क़िकल मुतक़द्दिम मिन नूर ज़ियाइका सलातन तदूम बिदवामिका व तबक़ा बिबक़ाइका ला मुंतहा लहा दून इल्मिक सलातन तुरदीका व तुरदीहि व तरदा बिहा अन्ना या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन
عدد ما في علم الله صلاة دائمة بدوام ملك الله. اللهم صل على سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على آل سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد. عدد خلقك ورضا نفسك وزنة عرشك ومداد كلماتك وعدد ما ذكرك به خلقك فيما مضى وعدد ما هم ذاكرونك به فيما بقي في كل سنة وشهر وجمعة ويوم وليلة وساعة من الساعات وشم ونفس وطرفة ولمحة من الأبد إلى الأبد وأباد الدنيا وأباد الآخرة وأكثر من ذلك لا ينقطع أوله ولا ينفذ آخره. اللهم صل على سيدنا محمد على قدر حبك فيه. اللهم صل على سيدنا محمد على قدر عنايتك به. اللهم صل على سيدنا محمد حق قدره ومقداره. اللهم صل على سيدنا محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها أعلى الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات. اللهم صل على سيدنا محمد صلاة الرضا وارض عن أصحابه رضا الرضا. اللهم صل على سيدنا محمد السابق للخلق نوره ورحمة للعالمين ظهوره عدد من مضى من خلقك ومن بقي ومن سعد منهم ومن شقي صلاة تستغرق العد وتحيط بالحد صلاة لا غاية لها ولا منتهى ولا انقضاء صلاة دائمة بدوامك وعلى آله وصحبه وسلم تسليما مثل ذلك. اللهم صل على سيدنا محمد الذي ملأت قلبه من جلالك وعينه من جمالك فأصبح فرئا مؤيدا منصورا وعلى آله وصحبه وسلم تسليما والحمد لله على ذلك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد أوراق الزيتون وجميع الثمار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما كان وما يكون وعدد ما أظلم عليه الليل وأضاء عليه النهار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وأزواجه وذريته عدد أنفاث أمته. اللهم ببركة الصلاة عليه اجعلنا بالصلاة عليه من الفائزين وعلى حوضه من الواردين الشاربين وبسنته وطاعته من العاملين ولا تحل بيننا وبينه يوم القيامة يا رب العالمين. واغفر لنا ولوالدينا ولجميع المسلمين والحمد لله رب العالمين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد أكرم خلقك وسراج أفقك وأفضل قائم بحقك المبعوث بتيسيرك ورفقك صلاة يتوالى تكرارها وطلوع على الأكوان أنوارها. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد أفضل ممدوح بقولك وأشرف داع للاعتصام بحبلك وخاتم أنبيائك ورسلك صلاة تبلغنا في الدارين عميم فضلك وكرامة رضوانك ووصلك. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد أكرم الكرماء من عبادك وأشرف المنادين لطرق رشادك وسراج أخطارك وبلادك صلاة لا تفنى ولا تبلغنا بها كرامة المزيد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد الرفيع مقامه الواجب تعظيمه واحترامه صلاة لا تنقطع أبدا ولا تفنى سرمدا ولا تنحسر عددا. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. وصل اللهم على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كلما ذكره الذاكرون وغفل عن ذكره الغافلون. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وارحم سيدنا محمد وآل سيدنا محمد وبارك على سيدنا
सय्यिदिना मुहम्मदिन व आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता व रहमता व बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मिय्यित ताहिरिल मुतahhir व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन ख़तमत बिहिर रिसाला व अय्यदतहु बिन नस्र वल कौसर व शफ़ाअ। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबील हुक्म वल हिकमतिस सिराजिल वहाज अल मख़सूस बिल खुलुक़िल अज़ीम व ख़त्मिर रुसूल ज़िल मिअराज व अला आलिहि व अस्हाबिहि व अतबाइहि सालिकीन अला मनहजिहिल क़वीम। अल्लाहुम्मा फ़अज़िम बिही मिनहाज नजूमिल इस्लाम व मसाबिहिज़ ज़लाम अल मुहतदा बिहिम फ़ी ज़ुल्मति लैलिश शक्किद दाज सलातन दाइमतन मुस्तमिर्रतन मा तलातमत फ़िल अबहुरिल अमवाज व ताफ़ बिल बैतिल अतीक़ मिन कुल्लि फ़ज्जिन अमीकिनिल हुज्जाज व अफ़ज़लुस सलात व तस्लीम अला सय्यिदिना मुहम्मदिन रसूलिहिल करीम व सफ़्वतिही मिनल इबाद व शफ़ीइल ख़लाइक़ फ़िल मिआद साहिबिल मक़ामिल महमूद वल हौदिल मौरूद वन नाहिद बिअअबाइर रिसालत व तबलीग़ अल-अअम वल मख़सूस बिशरफ़िस सआयत फ़िस सलाहिल आज़म सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि सलातन दाइमतन मुस्तमिर्रतिद दवाम अला मर्रिल लयाली वल अय्याम फ़हुव सय्यिदुल अव्वलीन वल आखिरीन व अफ़ज़लुल अव्वलीन वल आखिरीन अलैहि अफ़ज़लु सलातिल मुसल्लीन व अज़का सलामिल मुसल्लिमीन व अत्यबु ज़िक्रिज़ ज़ाकिरीन व अफ़ज़लु सलवातिल्लाहि व अहसनु सलवातिल्लाहि व अजल्लु सलवातिल्लाहि व अजमलु सलवातिल्लाहि व अकमलु सलवातिल्लाहि व अस्बगु सलवातिल्लाहि व अतम्मु सलवातिल्लाहि व अज़हरु सलवातिल्लाहि व आज़मु सलवातिल्लाहि व अज़का सलवातिल्लाहि व अत्यबु सलवातिल्लाहि व अबरकु सलवातिल्लाहि व अज़का सलवातिल्लाहि व अन्मा सलवातिल्लाहि व औफ़ा सलवातिल्लाहि व असना सलवातिल्लाहि व आला सलवातिल्लाहि व अक्सरु सलवातिल्लाहि व अजमअु सलवातिल्लाहि व अअम्मु सलवातिल्लाहि व अदबमु सलवातिल्लाहि व अबक़ा सलवातिल्लाहि व अअज़्ज़ु सलवातिल्लाहि व अरफ़अु सलवातिल्लाहि व अअज़मु सलवातिल्लाहि अला अफ़ज़ल ख़ल्क़िल्लाह व अहसन ख़ल्क़िल्लाह व अजल्ल ख़ल्क़िल्लाह व अकरम ख़ल्क़िल्लाह व अजमल ख़ल्क़िल्लाह व अकमल ख़ल्क़िल्लाह व अतम्म ख़ल्क़िल्लाह व आज़म ख़ल्क़िल्लाह इंदल्लाह रसूलिल्लाह व नबिय्यिल्लाह व हबीबिल्लाह व सफ़ीयिल्लाह व नजीयिल्लाह व ख़लीलिल्लाह व वलिय्यिल्लाह व अमीनिल्लाह व खैरतिल्लाह मिन ख़ल्क़िल्लाह व नुख़बतिल्लाह मिन बरियतिल्लाह व सफ़्वतिल्लाह मिन अंबियाइल्लाह व उर्वतिल्लाह व इस्मतिल्लाह व निअमतिल्लाह व मिफ़्ताह रहमतिल्लाह अल मुख़्तार मिन रुसुलिल्लाह अल मुंतख़िब मिन ख़ल्क़िल्लाह अल फ़ाइज़ बिल मतलब फ़िल मरहब वल मरग़ब अल मुख़लस फ़ीमा वहिब अकरम मबऊसिन अस्दक़ क़ाइलिन अंजह शाफ़िइन अफ़ज़ल मुशफ़्फ़िइन अल अमीन फ़ी मस्तूदिअ अस्सादिक़ फ़ीमा बल्लग़ साद बिअम्र रब्बिहिल मुत्तलिअ बिमा हुम्मिल अक़रब रसूलिल्लाह इलल्लाहि वसीलतन व अअज़महिम गदन इंदल्लाहि मंज़िलतन व फ़ज़ीलतन व अकरम अंबियाइल्लाहिल किराम अस्सफ़्वत अलल्लाह व अहब्बिहिम इलल्लाह व अक़रबिहिम ज़ुल्फ़ा लदल्लाह व अकरमिल ख़ल्क़ि अलल्लाह व अहज़ाहुम व अर्ज़ाहुम लदल्लाह व अलन नास क़दरम व अअज़महिम महल्लम व अकमलहिम महासनम व फ़ज़लम व अफ़ज़लिल अंबियाइ दरजतम व अकमलहिम शरीअतम व अशरफिल अंबियाइ निसाबम व अबयनहिम बयानम व ख़िताबम व अफ़ज़लिहिम मौलिदम व मुहाजिरम व इतरतम व अस्हाबम व अकरमिन नास अरूमतन व अशरफिहिम जरसूमतन व खैरिहिम नफ़्सम व अतहरिहिम क़ल्बम व अस्दक़िहिम क़ौलम व अज़काहुम फ़िअलन व असबतिहिम असलन व औफ़ाहुम अहदम व अमकनहिम मद्दन व अकरमहिम तबअम व अहसनहिम सुनअम व अत्यबहिम फ़रअम व अक्सरहिम ताअम व समअम व अअलाहुम मक़ामम व अहलाहुम कलामम व अज़काहुम सलामन व अजल्लहिम क़दरम व अअज़महिम फ़ख़रन व असनाहुम फ़ख़रम व अरफ़अहिम फ़िल मलइल अअला ज़िक्रन व औफ़ाहुम अहदम व अस्दक़हिम वअदम व अक्सरहिम शुक्रम व अअलाहुम अम्रम व अजमलहिम सब्रम
وأحسنهم خيرا وأقربهم يسرا وأبعدهم مكانا وأعظمهم شأنا وأثبتهم برهانا وأرجحهم ميزانا وأولهم إيمانا وأوضحهم بيانا وأفصحهم لسانا وأظهرهم سلطانا آمين يا رب العالمين بجاه سيد المرسلين صلى الله عليه وعلى آله وصحبه أجمعين. قراءة بروز جمعرات. اللهم صل على سيدنا محمد عبدك ورسولك النبي الأمي وعلى آل سيدنا محمد. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صلاة تكون لك رضاء وله جزاء ولحقه أداء وآته الوسيلة والفضيلة والمقام المحمود الذي وعدته واجزي عنا ما هو أهله واجزه أفضل ما جازيته نبيا عن قومه ورسولا عن أمته وصل على جميع إخوانه من النبيين والصالحين يا أرحم الراحمين. اللهم اجعل فضائل صلواتك وشرائف زكواتك ونوامي بركاتك عواطف رأفتك ورحمتك وتحيتك وفضائل آلائك على سيدنا محمد سيد المرسلين ورسول رب العالمين قائد الخير وفاتح البر ونبي الرحمة وسيد الأمة. اللهم ابعث مقاما محمودا تزلف به قربه وتقر به عينه يقبضه بها الأولون والآخرون. اللهم أعطه الفضل والفضيلة والشرف والوسيلة والدرجة الرفيعة والمنزلة الشامخة. اللهم أعط سيدنا محمد الوسيلة وبلغه مأموله واجعله أول شافع وأول مشفع. اللهم عزم برهانه وثقل ميزانه وأبلغ حجته وارفع في آل عليين درجته وفي أعلى المقربين منزلته. اللهم أحينا على سنته وتوفنا على ملته واجعلنا من أهل شفاعته واحشرنا في زمرته وأوردنا حوضه واسقنا من كأسه غير خزايا ولا نادمين ولا شاكين ولا مبدلين ولا مغيرين ولا فاتنين ولا مفتونين. آمين يا رب العالمين. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وآته الوسيلة والفضيلة والدرجة الرفيعة وابعثه الله المقام المحمود الذي وعده مع إخوانه النبيين. صلى الله على سيدنا محمد نبي الرحمة وسيد الأمة وعلى أبينا سيدنا آدم وأمنا سيدتنا حواء ومن ولد من النبيين والصديقين والشهداء والصالحين. وصل على ملائكتك أجمعين من أهل السماوات والأرضين وعلينا معهم يا أرحم الراحمين. اللهم اغفر لي ذنوبي ولوالدي وارحمهما كما ربياني صغيرا ولجميع المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات وتابع بيننا بينهم بالخيرات. رب اغفر وارحم وأنت خير الراحمين. ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. اللهم صل على سيدنا محمد نور الأنوار وسر الأسرار وسيد الأبرار وزين المرسلين الأخيار وأكرم من نظلم عليه الليل وأشرق عليه النهار عدد ما نزل من أول الدنيا إلى آخرها من قطر الأمطار وعدد ما نبت من أول الدنيا إلى آخرها من النبات والأشجار صلاة دائمة بدوامك ملك الله الواحد القهار. اللهم صل على سيدنا محمد صلاة تكرم بها مصواه وتشرف بها عقباه وتبلغ بها يوم القيامة مناه ورضاه. هذه الصلاة تعظيما لحقك يا سيدنا محمد. اللهم صل على سيدنا محمد حاء الرحمة وميمي الملك وذال الدوام السيد الكامل الفاتح الخاتم عدد ما في علمك كائن وقد كان كل ما ذكرك وذكره الذاكرون وكل ما غفل عن ذكرك وذكره الغافلون صلاة دائمة بدوامك باقية ببقائك لا منتهى لها دون علمك إنك على كل شيء قدير. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آل سيدنا محمد الذي
हुव अबहा शमूसुल हुदा नूरम अबहरुहा व असरुल अंबिया फ़ख्रम अशहरुहा व नूरुहु अज़हरु अनवारिल अंबिया व अशरक़ुहा व औदहुहा व अज़कल खलीक़त अख़लाक़म व अतहरुहा व अकरमुहा ख़ल्क़म व अअदलुहा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अल्लज़ी हुवा अबहा मिनल क़बरित ताम्म व अकरम मिनस सहाबिल मुरसिलत वल बहरिल ख़त्म। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अल्लज़ी क़ुरिनतिल बरकतु बिज़ातिही व मुहय्याहु व तअत्तरतिल अवालिमु बितीब ज़िक्रिही व रय्याहु। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिही व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन वरहम सय्यिदिना मुहम्मदन व आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैत व बारकत व तरहमत अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिका व नबिय्यिका व रसूलिका नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन मिल्लद दुनिया व मिल्लल आखिरह व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन मिल्लद दुनिया व मिल्लल आखिरह वरहम सय्यिदिना मुहम्मदन व आलि सय्यिदिना मुहम्मदिन मिल्लद दुनिया व मिल्लल आखिरह वज्ज़ सय्यिदिना मुहम्मदन व आलि सय्यिदिना मुहम्मदिन मिल्लद दुनिया व मिल्लल आखिरह वसल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन मिल्लद दुनिया व मिल्लल आखिरह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा अमरतना अन नुसल्ली अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा यंबग़ी अन युसल्ला अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला नबिय्यिकल मुस्तफ़ा व रसूलिकल मुर्तज़ा व वलिय्यिकल मुज्तबा व अमीनिका अला वहिस समा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अकरमिल असलाफ़िल क़ाइम बिल अदल वल इंसाफ़ अल मनऊत फ़ी सूरतिल अराफ़ अल मुंतख़ब मिन असलाबिश शिराफ़ वल बुतून ज़िराफ़ अल मुसफ़्फ़ा मिन मुसास अब्दुल मुत्तलिब इब्न अब्द मुनाफ़ अल्लज़ी हदैत बिही मिनल ख़िलाफ़ व बय्यनत बिही सबीलल अफ़ाफ़। अल्लाहुम्मा इन्नी असअलुका बिअफ़ज़ल मसअलतिका व बिहब्बि अस्माइका इलैका व अकरमिहा अलैका व बिमा मननत अलैना बिसय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिना सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम फ़स्तनक़ज़तना बिही मिनद्दलालति व अमरतना बिस्सलाति अलैहि व जअलत सलातना अलैहि दरजतम व कफ़्फ़ारतम व लुत्फ़म व मन्नम मिन आताइका फ़दऊका तअज़ीमन लिअम्रिका वत्तिबाअन लिवसिय्यतिका व मुंतजिज़न लिमौऊदिका लिमा यजिबु लिनबिय्यिना सय्यिदिना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम फ़ी अदाइ हक़्क़िही क़िबलना इज़ा आमन्ना बिही व सद्दक़नाहु वत्तबअन नूरुल्लज़ी उन्ज़िला मअहू व क़ुल्ता व क़ुल हक़्क़ इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा व अमरतल इबाद बिस्सलाति अला नबिय्यिहिम फ़रीदतन इफ़्तरदतहा व अमरतहुम बिहा फ़नसअलुकल्लाहुम्मा बिजलालि वजहिका व नूरि अज़मतिका व बिमा औजबत अला नफ्सिका लिल मुहसिनीन अन तुसल्ली अंत व मलाइकतुका अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिका व नबिय्यिका व सफ़िय्यिका व ख़ैरतिका मिन ख़ल्क़िका अफ़ज़ल मा सल्लैत अला अहदिन मिन ख़ल्क़िका इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा इरफ़अ दरजतहू व अक्रिम मक़ामहू व सक़्क़िल मीज़ानहू व अब्लिग़ हुज्जतहू व अज़हिर मिल्लतहू व अज्ज़िल सवाबहू व अदी नूरहू व अदिम करामतहू व अलहिक़ बिही मिन ज़ुर्रियतिही व अहलि बैतिही मा तुक़िर्रु बिही ऐनुहु व अज़्ज़िमहु फ़िन नबिय्यीन अल्लज़ीना ख़लौ क़ब्लहू। अल्लाहुम्मा जअल सय्यदना मुहम्मदन अक्सरन नबिय्यीन तबअन व अक्सरहुम उज़राअ व अफ़ज़लहुम करामतन व नूरन व अअलाहुम दरजतन व अफ़सहहुम फ़िल जन्नति मंज़िला। अल्लाहुम्मा जअल फ़िस्साबिक़ीन गायतहू व फ़िल मुंतख़िबीन मंज़िलहू व फ़िल मुक़र्रबीन दारहू व मिल मुस्तफ़ीन मंज़िलहू। अल्लाहुम्मा जअलहु अक्रमल अक्रमीन इंदक मंज़िलन व अफ़ज़लहुम सवाबन व अक़रबहुम मजलिसन व अस्बतहुम मक़ामन व अस्वबहुम कलामन व अनजहहुम मसअलतन व अफ़ज़लहुम लदैक नसीबन व अअज़महुम फ़ीमा इंदक रग़बतन व अंज़िलहु फ़ी ग़ुरफ़ातिल फ़िरदौस मिनद दरजातिल उला अल्लती ला दरजत फ़ौक़हा। अल्लाहुम्मा जअल सय्यदना मुहम्मद
محمدا أصدق قائل وأنجح سائل وأفضل شافع وأفضل مشفع وشفع في أمته بشفاعة يغبطه بها الأولون والآخرون وإذا ميزت عبادك بفصل قضائك فاجعل سيدنا محمدا في الأستقين قيلا والأحسنين عملا وفي المهديين سبيلا اللهم اجعل نبينا لنا فرطا واجعل حوضه لنا موعدا لأولنا وآخرنا اللهم احشرنا في زمرته واستعملنا في سنته وتوفنا على ملته وعرفنا وجهه واجعلنا في زمرته وحزبه اللهم اجمع بيننا وبينه كما آمنا به ولم نره ولا تفرق بيننا وبينه حتى تدخلنا مدخله وطوردنا حوضه وتجعلنا من رفقائه مع المنعم عليهم من النبيين والصديقين والشهداء والصالحين وحسن أولئك رفيقا الحمد لله رب العالمين اللهم صل على سيدنا محمد نور الهدى والقائد إلى الخير والداعي إلى الرشد نبي الرحمة وإمام المتقين ورسول رب العالمين لا نبي بعده كما بلغ رسالتك ونصح لعبادك وتلا آياتك وأقام حدودك ووفى بعهدك وأنفذ حكمك وأمر بطاعتك ونهى عن معصيتك ووالى وليك الذي تحب أن تواليه وعاد عدوك الذي تحب أن تعاديه وصلى الله على سيدنا محمد اللهم صل على جسده في الأجساد وعلى روحه في الأرواح وعلى موقفه في المواقف وعلى مشهده في المشاهد وعلى ذكره إذا ذكر صلاة منا على نبينا اللهم أبلغ منا السلام كما ذكر السلام والسلام على النبي ورحمة الله تعالى وبركاته اللهم صل على ملائكتك المقربين وعلى أنبيائك المطهرين وعلى رسلك المرسلين وعلى حملة عرشك وعلى سيدنا جبريل وسيدنا ميكائيل وسيدنا إسرافيل وسيدنا ملك الموت وسيدنا رضوان خازن جنتك وسيدنا مالك وصل على سيدنا الكرام الكاتبين وصل على أهل طاعتك أجمعين من أهل السماوات والأرضين اللهم آت أهل بيت نبيك أفضل ما آتيت أحدا من أهل بيوت المرسلين واجزي أصحاب نبيك أفضل ما جازيت أحدا من أصحاب المرسلين اللهم اغفر للمؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات واغفر لنا ولإخواننا الذين سبقونا بالإيمان ولا تجعل في قلوبنا غلا للذين آمنوا ربنا إنك رؤوف رحيم اللهم صل على النبي الهاشمي سيدنا محمد وعلى آله وصحبه وسلم تسليما اللهم صل على سيدنا محمد خير البرية صلاة ترضيك وترضيه وترضى بها عنا يا أرحم الراحمين اللهم صل على سيدنا محمد وعلى آله وصحبه وسلم تسليما كثيرا طيبا مباركا فيه جزيلا جميلا دائما بدوام ملك الله اللهم صل على سيدنا محمد وعلى آله ملء الفضاء وعدد النجوم في السماء صلاة توازن السماوات والأرض وعدد ما خلقت وما أنت خالقه إلى يوم القيامة اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد اللهم إني أسألك العفو والعافية في الدين والدنيا والآخرة اللهم استرنا بسترك الجميل اللهم استرنا بسترك الجميل اللهم استرنا بسترك الجميل اللهم إني أسألك بحقك العظيم وبحق نور وجهك الكريم وبحق عرشك العظيم وبما حمل كرسيك من عظمتك وجلالك وجمالك وبهائك وقدرتك وسلطانك وبحق أسمائك المخزونة المكنونة التي لم يطلع عليها أحد من خلقك اللهم وأسألك بالاسم الذي وضعته على الليل فأظلم وعلى النهار فاستنار وعلى السماوات فاستقلت وعلى الأرض فاستقرت وعلى الجبال فأرست
वालल बिहार वल औदियत फजरत वालल उयून फनबअत वालस सहाब फअमतरत अल्लाहुम्मा व अस्अलुका बिल अस्माइल मकतूबत फ़ी जबहत सय्यिदना जिब्रील अलैहिस्सलाम व बिल अस्माइल मकतूबत फ़ी जबहत सय्यिदना इसराफील अलैहिस्सलाम व अला जमील मलाइकतिल मुक़र्रबीन अल्लाहुम्मा व अस्अलुका बिल अस्माइल मकतूबत हौलल अर्श वअस्अलुका बिल मकतूबत हौलल कुर्सी अल्लाहुम्मा वअस्अलुका बिल मकतूब अला वर्क़ ज़ैतून आमीन या रब्बल आलमीन बिजाह सय्यिदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व सहबिहि अजमईन। क़िराअत बरोज़ जुमअतुल मुबारक। अल्लाहुम्मा वअस्अलुका बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना आदम अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना नूह अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना हूद अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना इब्राहीम अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना सालिह अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना यूनुस अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना अय्यूब अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना याक़ूब अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना यूसुफ अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना मूसा अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना हारून अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना शुऐब अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना इस्माईल अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना दाऊद अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना सुलेमान अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना ज़करिया अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना यहया अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना अरमिया अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना शअया अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना इल्यास अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना अल्यसा अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना ज़ुल्किफ़्ल अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना यूशा अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना ईसा इब्न मरियम अलैहिस्सलाम व बिल अस्माइल लती दअक बिहा सय्यिदुना मुहम्मदुन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम व अला जमीअन नबिय्यीन वल मुरसलीन अन तुसल्ली अला सय्यिदना मुहम्मदिन नबिय्यिका अदद मा खलक़तहु मिन क़ब्ल अन तकून अस्समाउ मबनियतुन वल अर्दु मदहियतुन वल जिबालु मुरसातुन वल बिहारु मुजरातुन वल उयून मुनफजरतुन वल अनहारु मुनहमिरतुन वश्शम्सु मुदहियतुन वल क़मरु मुदीअम वल कवाकिबु मुस्ननीरतन कुन्त हैसु कुन्त ला यअलमु अहदुन हैसु कुन्त इल्ला अंत वहदक ला शरीक लक अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद हिल्मिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद इल्मिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद कलिमातिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद निअमतिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन मिल्अ समावातिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन मिल्अ अर्दिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन मिल्अ अर्शिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन ज़ीनत अर्शिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा जरा बिहिल क़लम फ़ी उम्मिल किताब व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा खलक़त मिन फ़ी सब'i समावातिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अंत ख़ालिक़ुन फ़ीहिन्न इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद कुल्लि क़तरत मिन समावातिका इला अर्दिका मिन यौम खलक़त दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन युसब्बिहुका व युहल्लिलुका व युकब्बिरुका व युअज़्ज़िमुका मिन यौम खलक़त दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अनफ़ासिहिम व अल्फ़ाज़िहिम व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद कुल्लि नसमतिन खलक़तहा फ़ीहिम मिन यौम खलक़त दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अस्सहाबिल जारियति व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अर्रियाहिज़ ज़ारियति मिन यौम खलक़त दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा हब्बत
عليه الرياح وحركته من الأغصان والأشجار والأوراق والثمار وجميع ما خلقت على أرضك وما بين سماواتك من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم صل على سيدنا محمد عدد نجوم السماء من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم صل على سيدنا محمد ملء أرضك مما حملت وأقلت من قدرتك. اللهم صل على سيدنا محمد عدد ما خلقت في 7 بحارك مما لا يعلم علمه إلا أنت وما أنت خالقه فيها إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم صل على سيدنا محمد عدد ملء 7 بحارك وصل على سيدنا محمد زينة 7 بحارك مما حملت وقلت من قدرتك. اللهم صل على سيدنا محمد عدد أمواج بحارك من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم صل على سيدنا محمد عدد الرمل والحصى في مستقر الأرضين وسهلها وجبالها من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم صل على سيدنا محمد عدد اضطراب المياه العذبة والملح من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وصل على سيدنا محمد عدد ما خلقته على جديد أرضك في مستقر الأرضين شرقها وغربها وسهلها وجبالها وأوديتها وطريقها وعامرها وغامرها إلى صائر ما خلقته عليها وما فيها من حساة ومذر وحجر من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي عدد نبات الأرض من قبلتها وشرقها وغربها وسهلها وجبالها وأوديتها وأشجارها وثمارها وأوراقها وزروعها وجميع ما يخرج من نباتها وبركاتها من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم وصل على سيدنا محمد عدد ما خلقت من الجن والإنس والشياطين وما أنت خالقه منهم إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم وصل على سيدنا محمد عدد كل شعرة في أبدانهم وفي وجوههم وعلى رؤوسهم منذ خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم وصل على سيدنا محمد عدد خفقان الطير وطيران الجن والشياطين من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم وصل على سيدنا محمد عدد كل بهيمة خلقتها على جديد أرضك من صغير أو كبير في مشارق الأرض ومغاربها من إنسها وجنها ومما لا يعلم علمه إلا أنت من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم وصل على سيدنا محمد عدد خطاهم على وجه الأرض من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. اللهم وصل على سيدنا محمد عدد من يصلي عليه وصل على سيدنا محمد عدد من لم يصلي عليه وصل على سيدنا محمد عدد القطر والمطر والنبات وصل على سيدنا محمد عدد كل شيء. اللهم وصل على سيدنا محمد في الليل إذا يغشى وصل على سيدنا محمد في النهار إذا تجلى وصل على سيدنا محمد في الآخرة والأولى وصل على سيدنا محمد شابا ذكيا وصل على سيدنا محمد كهلا مرضيا وصل على سيدنا محمد منذ كان في المهد صبيا وصل على سيدنا محمد حتى لا يبقى من الصلاة شيء. اللهم وعد سيدنا محمد المقام المحمود الذي وعدته الذي إذا قال صدقته وإذا ثال أعطيته. اللهم وعد برهانه وشرف بنيانه وأبلج حجته وبين فضيلته. اللهم وتقبل شفاعته في أمته واستعملنا بسنته وتوفنا على ملته واحشرنا في زمرته وتحت لبائه واجعلنا من رفقائه وأوردنا حوضه واسقنا بكاثه وانفعنا بمحبته. اللهم آمين. وأسألك بأسمائك التي دعوتك بها أن تصلي على سيدنا محمد عدد ما وصفت ومما لا يعلم علمه إلا أنت وأن ترحمني وتتوب علي وتعافيني من جميع البلاء والبلواء وأن تغفر لي ولوالدي وترحمني
أرحم المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات، وأن تغفر لعبدك الحقير الفقير افتخار أحمد ابن حافظ فقير محمد القادري المذنب الخاطئ الضعيف، وأن تتوب عليه إنك غفور رحيم. اللهم آمين يا رب العالمين. اللهم إني أسألك بحق ما حمل كرسيك من عظمتك وقدرتك وجلالك وبهائك وسلطانك، وبحق اسمك المخزون المكنون الذي سميت به نفسك وأنزلته في كتابك واستأثرت به في علم الغيب عندك، أن تصلي على سيدنا محمد عبدك ورسولك. وأسألك باسمك الذي إذا دعيت به أجبت وإذا سئلت به أعطيت، وأسألك باسمك الذي وضعته على الليل فأظلم وعلى النهار فاستنار وعلى السماوات فاستقلت وعلى الأرض فاستقرت وعلى الجبال فرست وعلى الصعبة فظلت وعلى ماء السماء فسكبت وعلى السحاب فأمطرت. وأسألك بما سألك به سيدنا محمد نبيك، وأسألك بما سألك به سيدنا آدم نبيك، وأسألك بما سألك به أنبياؤك ورسلك وملائكتك المقربون صلى الله عليهم أجمعين. وأسألك بما سألك به أهل طاعتك أجمعين أن تصلي على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ما خلقت من قبل أن تكون السماء مبنية والأرض مطحية والجبال مرسية والعيون منفجرة والأنهار منهمرة والشمس مضحية والقمر مضيء والكواكب منيرة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد علمك، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد حلمك، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ما أحصاه اللوح المحفوظ من علمك. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ما جرى به القلم في الكتاب عندك، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ملء سماواتك، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ملء أرضك، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ملء ما أنت خالقه من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد صفوف الملائكة وتسبيحهم وتقديسهم وتحميدهم وتمجيدهم وتكبيرهم وتهليلهم من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد السحاب الجارية والرياح الضارية من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد كل قطرة تقطر من سماواتك إلى أرضك وما تقطر إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ما هبت الرياح وعدد ما تحركت الأشجار والأوراق والذروع وجميع ما خلقت في قرار الحفظ من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد القطر والمطر والنبات من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد النجوم في السماء من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ما خلقت في بحارك السبع مما لا يعلم علمه إلا أنت وما أنت خالقه إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد الرمل والحصى في مشارق الأرض ومغاربها. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ما خلقت من الجن والإنس وما أنت خالقه إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد أنفاثهم وألفاظهم والحادهم من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد طيران الجن والملائكة
वल-मलाइकति मिन यौम खलक़्तद-दुनिया इला यौमिल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अददुत-तुयूर वल-हवामि व अददुल-वुहूशि वल-आकामि फ़ी मशारिक़िल अर्दि व मग़ारिबिहा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अददल अहयाइ वल-अमवात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अज़लमा अलैहिल लैलु व अशरक़ अलैहिन नहारु मिन यौमि खलक़्तद-दुनिया इला यौमिल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन यमशी अला रिजलैन व मन यमशी अला अर्बइन मिन यौमि खलक़्तद-दुनिया इला यौमिल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि मिनल जिन्न वल इंस वल मलाइकति मिन यौमि खलक़्तद-दुनिया इला यौमिल क़ियामह। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन युसल्ली अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन लम युसल्ली अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा यजिबु अन युसल्ला अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा यंबग़ी अन युसल्ला अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन हत्ता ला यबक़ा शैउन मिनस-सलाति अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन फ़िल अव्वलीन व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन फ़िल आख़िरीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन फ़िल मलइल अअला इला यौमिद्दीन। मा शा अल्लाह ला क़ुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। आमीन या रब्बल आलमीन बिजाहि सय्यिदिल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व सहबिहि अजमईन। क़िराअत बरोज़ हफ्सा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व आतिहिल वसीलता वल फ़ज़ीला वद-दरजतर रफ़ीअता व बअस मक़ामन महमूदन अल्लज़ी वअदतहु इन्नका ला तुख़लिफ़ुल मिआद। अल्लाहुम्मा अज़्ज़िम शअनहु व बय्यिन बुरहानहु व अबलिग़ हुज्जतहु व बय्यिन फ़ज़ीलतहु व तक़ब्बल शफ़ाअतहु फ़ी उम्मतिही वस्तअमिलना बिसुन्नतिही या रब्बल आलमीन व या रब्बल अर्शिल अज़ीम। अल्लाहुम्मा या रब्बि अहशुरना फ़ी ज़ुमरतिही व तहत लिवाइही वस्क़िना बिकअसिही वन्फ़अना बिमहब्बतिही आमीन या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा या रब्बि बल्लिग़ अन्ना अफ़ज़लस सलाम वज्ज़िही अन्ना अफ़ज़ल मा ज़ाज़ैत बिहिन नबी अन उम्मतिही या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा या रब्बि इन्नी असअलुका अन तग़फ़िर ली व तरहमनी व ततूब अलैया व तुआफ़ियनी मिन जमीइल बलाए वल बलवाइल ख़ारिज मिनल अर्द वन नाज़िल मिनस समा इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर बिरहमतिका व अन तग़फ़िर लिल मुअमिनीन वल मुअमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अल अहयाइ मिनहुम वल अमवात। वरदियल्लाहु अन अज़वाजिहि अत्ताहिरात उम्महातिल मुअमिनीन वरदियल्लाहु अन अस्हाबिहिल आलाम अइम्मतुल हुदा व मसाबिहुद दुनिया व अनित ताबिईन व ताबिउत ताबिईन लहुम बिइहसान इला यौमिद्दीन। वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा रब्बल अरवाहि वल अजसादिल बालियति असअलुका बिताअतिल अरवाहिर राजिअति इला अजसादिहा व बिताअतिल अजसादिल मुल्तइमति बिउरूकिहा व बिकलिमातिकन नाफ़िज़ति फ़ीहिम व अख़्ज़िकल हक़्क़ मिनहुम वल ख़लाइक़ु बैन यदैका यंतज़िरून फ़ज़्ल क़ज़ाइका व यरजून रहमतका व यख़ाफ़ून इक़ाबका अन तजअलन नूर फ़ी बसरी व ज़िक्रका बिल्लैलि वन्नहारि अला लिसानी व अमलन सालिहन फ़रज़ुक़नी। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम। अल्लाहुम्मा अजअल सलावातिका व बरकातिका अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा जअलतहा अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिका व सल्लि अलल मुअमिनीन वल मुअमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद
अदद मा अहात बिही इल्मुक व अहसाहु किताबुक व शहदत बिही मलाइकतुक सलातन दाइमतन बितदूम बिदवाम मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा इन्नी असअलुका बिअस्माइकल इज़ाम मा अलिमतु मिन्हा व मा लम अअलम व बिल अस्माइल्लती सम्मैत बिहा नफ्सक मा अलिमतु मिन्हा व मा लम अअलम अन तुसल्ली अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिका व नबिय्यिका व रसूलिका अदद मा खलक़्त मिन क़ब्ल अन तकून अस्समाउ मबनियतुन वल अर्दु मदहियतुन वल जिबालु मुरसियतुन वल उयून मुनफजरतुन वल अनहार मुनहमिरतुन वश्शम्सु मुशरिक़तुन वल क़मरु मुदीअम वल कवाकिबु मुस्तनीरतुन वल बिहारु मुजरियतुन वल अशजारु मुस्मिरा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद इल्मिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद हिल्मिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद कलिमातिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद निअमतिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद फضलिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद जूदिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद समावातिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अर्दिका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा खलक़्त फ़ी सबअ समावातिक मिन मलाइकतिक व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा खलक़्त फ़ी अर्दिक मिनल जिन्न वल इंस व गैरिहिमा मिनल वहशि वत्तैर व गैरिहिमा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा जरा बिहिल क़लमु फ़ी इल्मि गैबिक व मा यजरी बिही इला यौमिल क़ियामा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अददल क़त्र वल मतर व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन यहमदुका व यशकुरुका व युहल्लिलुका व युमज्जिदुका व यशहदु अन्नका अंतल्लाह व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा सल्लैत अलैहि अंत व मलाइकतुक व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि मिन ख़ल्क़िक व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन लम युसल्लि अलैहि मिन ख़ल्क़िक व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अददल जिबाल वल रिमाल वल हसा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अश-शजर व औराक़िहा वल मदर व अस्क़ालिहा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद कुल्लि सनतिन व मा तख़्लुक़ु फ़ीहा व मा यमूतु फ़ीहा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा तख़्लुक़ु कुल्ल यौमिन व मा यमूतु फ़ीहि इला यौमिल क़ियामा। अल्लाहुम्मा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अस्सहाबिल जारियत मा बैन अस्समाइ वल अर्द व मा तमतुर मिनल मियाह व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अर्रियाहिल मुसख़्ख़रात फ़ी मशारिक़िल अर्द व मग़ारिबिहा व जौफ़िहा व क़िबलतिहा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद नजूमिस समा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा खलक़्त फ़ी बिहारिक मिनल हीतान वद्दवाब वल मियाह वल रिमाल व गैरि ज़ालिक व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अन्नबात वल हसा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद अन्नमल व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अददल मियाहिल अज़बा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अददल मियाहिल मिल्हा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद निअमतिका अला जमीइ ख़ल्क़िक व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद निक़मतिका व अज़ाबिका अला मन कफ़र बिसय्यिदिना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा दामतिद दुनिया वल आखिरा व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा दामतिल ख़लाइक़ फ़िल जन्नह व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा दामतिल ख़लाइक़ फ़िन नार व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अला क़द्रि मा तुहिब्बुहु व तर्दाहु व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अला क़द्रि मा युहिब्बुका व यर्दाका व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अबदल आबिदीन व अंज़िलहुल मुंज़िलल मुक़र्रब इंदका व आतिहिल वसीलता वल फ़ज़ीलता वश्शफ़ाअता वद्दरजतर रफ़ीअता वबअसहुल्लाहुल मक़ामल महमूद अल्लज़ी वअदतहु इन्नका ला तुख़लिफ़ुल मिआद। अल्लाहुम्मा इन्नी असअलुका बिअन्नका मालिकी व सय्यिदी व मौलाई वसक़ती वसिक़ती वरजाई असअलुका बिहुर्मतिल शहरिल हराम वल बलदिल हराम वल मशअरिल हराम व क़ब्र नबिय्यिका अलैहिस्सलाम अन तहब ली मिनल खैर मा ला यअलमु इल्मुहु इल्ला अंत व तस्रिफ़ अन्नी मिनस सूइ मा ला यअलमु इल्मुहु इल्ला अंत। अल्लाहुम्मा या मन वहब लिसय्यिदिना आदम अलैहिस्सलाम अल्लाहुम्मा या मुवहब
سيدنا آدم عليه السلام وسيدنا شيس عليه السلام ولسيدنا إبراهيم عليه السلام سيدنا إسماعيل عليه السلام وسيدنا إسحاق ورد سيدنا يوسف على سيدنا يعقوب ويا من كشف البلاء عن سيدنا أيوب ويا من رد سيدنا موسى إلى أمه ويا زائد سيدنا الخضر في علمه ويا من وهب لسيدنا داود سيدنا سليمان ولسيدنا زكريا سيدنا يحيى ولسيدنا مريم سيدنا عيسى ويا حافظ ابنة سيدنا شعيب أسألك أن تصلي على سيدنا محمد وعلى جميع النبيين والمرسلين ويا من وهب لسيدنا محمد صلى الله عليه وآله وسلم الشفاعة والدرجة الرفيعة أن تغفر لي ذنوبي وتستر لي عيوبي كلها وتجيرني من النار وتوجب لي رضوانك وأمانك وغفرانك وإحسانك وتمتعني في جنتك مع الذين أنعمت عليهم من النبيين والصديقين والشهداء والصالحين إنك على كل شيء قدير وصلى الله على سيدنا محمد وعلى آله ما أزعجت الرياح صحابا ركاما وذاك كل ذي روح حماما وأوصل السلام لأهل السلام في دار السلام تحية وسلاما اللهم أفردني لما خلقتني له ولا تشغلني بما تكفلت لي به ولا تحرمني وأنا أسألك ولا تعذبني وأنا أستغفرك اللهم صل على سيدنا محمد وعلى آله وسلم اللهم إني أسألك وتوجه إليك بحبيبك المصطفى عندك يا حبيبنا يا سيدنا محمد إنا نتوسل بك إلى ربك فاشفع لنا عند الموت العظيم يا نعم الرسول الطاهر اللهم شفع فينا بجاهه عندك واجعلنا من خير المصلين والمسلمين عليه ومن خير المقربين منه والواردين عليه ومن خيار المحبين فيه والمحبوبين لديه وفرحنا به في عرصات القيامة واجعله لنا دليلا إلى جنة النعيم بلا مؤونة ولا مشقة ولا مناقشة الحساب واجعله مقبلا علينا ولا تجعله غاضبا علينا واغفر لنا ولوالدينا ولجميع المسلمين الأحياء منهم والميتين وآخر دعوانا أن الحمد لله رب العالمين فأسألك يا الله يا الله يا الله يا حي يا ذا القيوم يا ذا الجلال والإكرام لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين أسألك بما حمل كرسيك من عظمتك وجلالك وبهائك وقدرتك وسلطانك وبحق أسمائك المخزونة المكنونة المطهرة التي لم يطلع عليها أحد من خلقك وبحق الاسم الذي وضعته على الليل فأظلم وعلى النهار فاستنار وعلى السماوات فاستقلت وعلى الأرض فاستقرت وعلى البحار فانفجرت وعلى العيون فنبعت وعلى السحاب فأمطرت وأسألك بالأسماء المكتوبة في جبهة سيدنا جبريل عليه السلام وبالأسماء المكتوبة في جبهة سيدنا إسرافيل عليه السلام وعلى جميع الملائكة وأسألك بالأسماء المكتوبة حول العرش وبالأسماء المكتوبة حول الكرسي وأسألك باسمك العظيم الأعظم الذي سميت به نفسك وأسألك بحق أسمائك كلها ما علمت منها وما لم أعلم وأسألك بالأسماء التي دعاك بها سيدنا آدم عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا نوح عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا صالح عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا يعقوب عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا يوسف عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا يونس عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا موسى عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا هارون عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا شعيب عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا إبراهيم عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا إسماعيل عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا داود عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا سليمان عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا زكريا عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا يحيى عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا يوشع عليه السلام وبالأسماء التي دعاك بها سيدنا الخضر عليه
अलैहिस्सलाम वबिल-अस्माइ अल्लती दअक बिहा सय्यदना इल्यास अलैहिस्सलाम वबिल-अस्माइ अल्लती दअक बिहा सय्यदना इल्यास अलैहिस्सलाम वबिल-अस्माइ अल्लती दअक बिहा सय्यदना ज़ुल्किफ़्ल अलैहिस्सलाम वबिल-अस्माइ अल्लती दअक बिहा सय्यदना ईसा अलैहिस्सलाम वबिल-अस्माइ अल्लती दअक बिहा सय्यदना मुहम्मदुन सल्लल्लाहु अलैहि वालिहि वसल्लम नबियुका व रसूलुका व हबीबुका व सफ़ियुका या मन क़ाल व क़ौलुहुल हक़ वल्लाहु ख़लक़कुम वमा तअमलून वला यसदुरु अन अहदिन मिन अबीदिहि क़ौलुन वला फ़िअलुन वला हरकतुन वला सुकूनुन इल्ला वक़द सबक़ फ़ी इल्मिहि व क़ज़ाइहि व क़दरिहि कैफ़ यकूनु कमा अलहमतनी व क़दैत ली बिक़िराअति हाज़ल किताब व यस्सरत अलैय फ़ीहि अत्तरीक़ वल अस्बाब व नफ़ैत अन क़ल्बी फ़ी हाज़न नबिय्यिल करीम अश्शक्क वल इर्तियाब व ग़ल्लबत हुब्बहु इंदी अला हुब्बि जमील अक़रिबाइ वल अहिब्बा असअलुका या अल्लाह अन तर्ज़ुक़नी व कुल्ल मन अहब्बहु वत्तबअहु शफ़ाअतहु व मुराफ़िक़तहु यौमल हिसाब मिन ग़ैर मुनाक़शतिन वला अज़ाबिन वला तौबीख़िन वला अताबिन व अन तग़फ़िर ज़ुनूबी व तस्तुर अयूबी या वहाब या गफ़्फ़ार व अन तुनअमनी बिन नज़र इला वजहिकल करीम फ़ी जुमलतिल अहबाब यौमिल मज़ीद वस्सवाब व अन ततक़ब्बल मिन्नी अमली व अन तअफ़ु अम्मा अहात इल्मुक बिही मिन ख़तीअती व निस्यानी व ज़लली व अन तुबल्लिग़नी मिन ज़ियारत क़ब्रिही व तस्लीम अलैहि व अला साहिबि गायत अमली बिमन्निक व फ़ज़लिक व जूदिक व करमिक या रऊफ़ या रहीम या वली व अन तुजादियहु अन्नी व अन कुल्ल मन आमन बिही वत्तबअहु मिनल मुस्लिमीन वल्मुस्लिमातिल अहयाइ मिनहुम वल अम्वात अफ़ज़ल व अतम्म व अअम्म मा जाज़ीत बिही अहदम मिन ख़ल्क़िक या क़विय्यु या अज़ीज़ु या अलिय्यु अल्लाहुम्मा व अस्अलुका बिहक़्क़ि मा अक़समतु बिही अलैका अन तुसल्ली अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा ख़लक़ता मिन क़ब्ल अन तक़ूमत अस्समाउ मबनियतुन वल अर्दु मदहियतुन वल जिबालु उल्वियतुन वल उयूनु मुनफ़जरतुन वल बिहारु मुसख़्ख़रतुन वल अनहारु मुनहमरतुन वश्शम्सु मुदहियतुन वल क़मरु मुदीअम वन नुजूम वन नज्मु मुनीरम वला यअलमु अहदुन हैसु तकूनु इल्ला अंत वन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद कलामिक वन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद आयातिल कुरान व हुरूफिहि वन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मन युसल्ली अलैहि वन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मन लम युसल्ली अलैहि वन तुसल्ली अलैहि व अला आलिहि मिल अर्दिक व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मा जरा बिहिल क़लम फ़ी उम्मिल किताब व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मा ख़लक़त फ़ी सबअ समावातिक व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मा अंत ख़ालिक़ुहु फ़िन्ना इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद क़त्रिल मतर व कुल्लु क़त्रतिन क़तरत मिन समाइका इला अर्दिका मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा आमीन आमीन या रब्बल आलमीन बिजाह सय्यिदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व सहबिहि अजमाइन। क़िराअत बरोज़ एतवार व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मन सब्बहक व क़द्दसक व सजद लक व अज़्ज़मक मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद कुल्लि सनतिन ख़लक़तहुम फ़ीहा मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद अस्सहाबिल जारिया व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद अर्रियाहिज़ ज़ारियत मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद मा हब्बत रियाहु अलैहि व हर्रकतहु मिनल अग़सानि वल अशजारि व औराक़िस समारि वल अज़हार व अदद मा ख़लक़त अला क़रारि अर्दिक व मा बैन समावातिक मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा व अन तुसल्ली अलैहि व अला आलिहि अदद अमवाजि बिहारिक मिन यौमि ख़लक़तद दुनिया इला यौमिल क़ियामति फ़ी कुल्लि यौमिन अल्फ़ मर्रा
وأن تصلي عليه وعلى آله عدد الرمل والحصى وكل حجر ومذر خلقته في مشارق الأرض ومغاربها وسهلها وجبالها وأوديتها من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وأن تصلي عليه وعلى آله عدد نبات الأرض في قبلتها وجوفها وشرقها وغربها وسهلها وجبالها من شجر وثمر وأوراق وزرع وجميع ما أخرجت وما يخرج منها من نباتها وبركاتها من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وأن تصلي عليه وعلى آله عدد ما خلقت من الإنس والجن والشياطين وما أنت خالقه منهم إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وأن تصلي عليه وعلى آله عدد كل شعرة في أبدانهم ووجوههم وعلى رؤوسهم منذ خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وأن تصلي عليه وعلى آله عدد أنفاثهم وألفاظهم وألحادهم من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وأن تصلي عليه وعلى آله عدد طيران الجن وخفقان الإنس من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وأن تصلي عليه وعلى آله عدد كل بهيمة خلقتها على أرضك صغيرة وكبيرة في مشارق الأرض ومغاربها مما علم ومما لا يعلم علمه إلا أنت من يوم خلقت الدنيا إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وأن تصلي عليه وعلى آله عدد من صلى عليه وعدد من لم يصلي عليه وعدد من يصلي عليه إلى يوم القيامة في كل يوم 1000 مرة. وأن تصلي عليه وعلى آله عدد الأحياء وعدد ما خلقت من حيتان وطير ونمل ونحل وحشرات. وأن تصلي عليه وعلى آله في الليل إذا يغشى والنهار إذا تجلى. وأن تصلي عليه وعلى آله في الآخرة والأولى. وأن تصلي عليه وعلى آله عدد منذ كان في المهد صبيا إلى أن صار كهلا مهديا فقبضته إليك عدلا مرضيا لتبعثه شفيعا حفيا. وأن تصلي عليه وعلى آله عدد خلقك ورداء نفسك وزنة عرشك ومداد كلماتك. وأن تعطيه الوسيلة والفضيلة والدرجة الرفيعة والحوض المورود والمقام المحمود والعز الممدود. وأن تعظم برهانه وأن تشرف بنيانه وأن ترفع مكانه وأن تستعملنا يا مولانا بسنته وأن تميتنا على ملته وأن تحشرنا في زمرته وتحت لوائه وأن تجعلنا من رفقائه وأن توردنا حوضه وأن تسقينا بكأسه وأن تنفعنا بمحبته وأن تتوب علينا وأن تعافينا من جميع البلاء والبلواء والفتن ما ظهر منها وما بطن. وأن ترحمنا وأن تعفو عنا وتغفر لنا ولجميع المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات الأحياء منهم والأموات. والحمد لله رب العالمين وهو حسبي ونعم الوكيل ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ما سجعت الحمائم وحمت الحوائم وصرحت البهائم ونفعت التمائم وشدت العمائم ونمت النوائم. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ما أبلج الإصباح وهبت الرياح ودبت الأشباح وتعاقب الغدو والرواح وتقلدت السفاح واعتقلت الرماح وزحت الأجساد والأرواح. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ما دارت الأفلاك ودجت الأحلاك وصبحت الأملاك. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وبارك على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد كما باركت على سيدنا إبراهيم في العالمين إنك حميد مجيد. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ما طلعت الشمس وما سليت الخمس وما تألق برق وتدفق وذق وما صبح رعد
اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ملء السماوات والأرض وملء ما بينهما وملء ما شئت من شيء بعد. اللهم كما قام بآباء الرسالة واستنقذ الخلق من الجهالة وجاهد أهل الكفر والضلالة ودعا إلى توحيدك وقاس الشدائد في إرشاد عبيدك فاعت اللهم سؤله وبلغه مأموله وآته الفضيل والوسيل والدرجة الرفيع وابعثه المقام المحمود الذي وعدته إنك لا تخلف الميعاد. اللهم واجعلنا من المتبعين لشريعته المتصفين بمحبته المهتدين بهديه وسيرته وتوفنا على سنته ولا تحرمنا فضل شفاعته واحشرنا في أتباع الغر المحجلين وأشياعه السابقين وأصحاب الجمين يا أرحم الراحمين. اللهم صل على ملائكتك والمقربين وعلى أنبيائك والمرسلين وعلى أهل طاعتك أجمعين واجعلنا بالصلاة عليهم من المرحومين. اللهم صل على سيدنا محمد المبعوث من تهامة والأمر بالمعروف والاستقامة والشفيع لأهل الذنوب في عرصات القيامة. اللهم أبلغ عنا نبينا وشفيعنا وحبيبنا أفضل الصلاة والتسليم وابعثه المقام المحمود الكريم وآته الفضيلة والوسيلة والدرجة الرفيعة التي وعدته في الموقف العظيم. اللهم وصل عليه صلاة دائمة متصلة تتوالى وتدوم. اللهم صل عليه وعلى آله ما لاح بارق وزر شارق وبقى وغاسق وانهمر بادق. اللهم صل عليه وعلى آله ملء اللوح والفضاء ومثل نجوم السماء وعدد القطر والحساء وصل عليه وعلى آله صلاة لا تعد ولا تحصى. اللهم صل عليه زنة عرشك ومبلغ رضاك ومداد كلماتك ومنتهى رحمتك. اللهم صل عليه وعلى آله وأزواجه وذريته وبارك عليه وعلى آله وأزواجه وذريته كما صليت وباركت على سيدنا إبراهيم وعلى آل سيدنا إبراهيم إنك حميد مجيد. وجازه عنا أفضل ما جازيت نبيا عن أمته واجعلنا من المهتدين بمنهاج شريعته واهدنا بهديه وتوفنا على ملته واحشرنا يوم الفزع الأكبر من اللامنين في زمرته وأمتنا على حبه وحب آله وأصحابه وذريته. اللهم صل على سيدنا محمد أفضل أنبيائك وأكرم أصفيائك وإمام أوليائك وخاتم أنبيائك وحبيب رب العالمين وشهيد المرسلين وشفيع المذنبين وسيد ولد سيدنا آدم أجمعين المرفوع الذكر في الملائكة المقربين البشير النذير السراج المنير الصادق الأمين الحق المبين الرؤوف الرحيم الهادي إلى الصراط المستقيم الذي آتيته 7 من المثاني والقرآن العظيم نبي الرحمة وهذه الأمة أول من تنشق عنه الأرض ويدخل الجنة والمؤيد بسيدنا جبريل وسيدنا ميكائيل المبشر به في التوراة والإنجيل المصطفى المجتبى المنتخب بالقاسم سيدنا محمد بن عبد الله ابن عبد المطلب ابن هاشم. اللهم صل على ملائكتك والمقربين الذين يسبحون الليل والنهار لا يفترون ولا يعصون الله ما أمرهم ويفعلون ما يؤمرون. اللهم وكما اصطفيتهم سفراء إلى رسلك وأمناء على وحيك وشهداء على خلقك وخرقت لهم كنف حجبك وأطلعتهم على مكنون غيبك واخترت منهم خزنة لجنتك وحملة لعرشك وجعلتهم من نكسر جنودك وفضلتهم على البراء وأسكنتهم السماوات العلا ونزهتهم عن المعاصي والدناءات وقدستهم عن النقائص والآفات. فصل عليهم صلاة دائمة تزيدهم بها فضلا وتجعلنا لاستغفارهم بها أهلا. اللهم صل على جميع أنبيائك ورسلك الذين شرحت صدورهم وأودعتهم حكمتك وطبقتهم نبوتك وأنزلت عليهم كتبك وهديت بهم خلقك ودعوا إلى
तौहीदिक व शव्वक़ू इला वअदिक व खव्वफ़ू मिन वईदिक व अरशदू इला सबीलिक व क़ामू बिहुज्जतिक व दलीलिक। अल्लाहुम्मा व सल्लिम अलैहिम तस्लीमन व हब लना बिस्सलाति अलैहिम अजरन अज़ीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन सलातन दाइमतन मक़बूलतन तुअद्दी बिहा अन्ना हक़्क़हुल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन साहिबिल हुस्न वल जमाल वल बहजत वल कमाल वल बहाए वल नूर वल विल्दान वल हूर वल गुरफ़ वल क़ुसूर वल लिसान शुकूर वल क़ल्बिल मशकूर वल इल्मिल मशहूर वल जैशिल मंसूर वल बनीन वल बनात वल अज़वाज ताहिरात वल उलूव्व अला दरजात वल ज़मज़म वल मक़ाम वल मशअरिल हराम वज्तनाबिल आथाम व तरबियतिल अयताम वल हज्ज व तिलावतिल क़ुरआन व तस्बीहिर रहमान व सियाम रमज़ान वल लिवाइल मअक़ूद वल करम वल जूद वल वफ़ाए बिल उहूद साहिबिर रग़बत व तरग़ीब वल बग़लत वन नजीब वल हौद वल क़रीब अन्नबिय्यिल अव्वाब अन्नातिक़ बिस्सवाब अलमनऊत फ़िल किताब अन्नबिय्य अब्दिल्लाह अन्नबिय्य कंदिल्लाह अन्नबिय्य हुज्जतिल्लाह अन्नबिय्य मन अताअहू फ़क़द अताअ अल्लाह व मन असाहू फ़क़द असा अल्लाह अन्नबिय्यिल अरबी अल क़ुरशी अज़्ज़मज़मी अल मक्की अत्तिहामी साहिबिल वजहिल जमील वत्तरफ़िल कहील वल ख़द्दिल असील वल कौसर वस्सलसबील क़ाहिरिल मुदाद्दीन मुबीदिल काफ़िरीन व क़ातिलिल मुशरिकीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन इला जन्नातिन नईम व जिवारिल करीम साहिब सय्यिदिना जिब्रील अलैहिस्सलाम व रसूल रब्बिल आलमीन व शफ़ीइल मुज़नबीन व गायतिल गमाम व मिस्बाहिल ज़लाम व क़मरित तमाम सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि अल मुस्तफ़ीन मन अतहर ज़बिल्लतन सलातन दाइमतन अलल अबद गैर मुदमहिल्लतिन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि सलातन यतजद्ददु बिहा हुबूरुहु व युशर्रिफु बिहा फ़िल मिआद बअसुहु व नुशूरुहु फ़सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि अल अन्जुमित तवालिअ सलातन तजूद अलैहिम अजवदुल गुयूसिल हवामिअ अरसलहु मन अरजहल अरब मीज़ानम व औदहहा बयानम व अफ़सहहा लिसानम व अशमगहा ईमानम व अलाहा मक़ामन व अहलाहा कलामन व औफ़ाहा ज़िमामन व अस्फ़ाहा रग़ामन फ़अवदहत तरीक़त व नसहल ख़लीक़त व शहरल इस्लाम व कस्सरल असनाम व अज़हरल अहकाम व हज़रल हराम व अम्म बिल अनआम सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ामिन अफ़ज़लुस सलाति वस्सलाम सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि औदम व बदा सलातन तकूनु ज़ख़ीरतन व विरदन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि सलातन ताम्मतन ज़ाकिया व सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि सलातन यतबअुहा रूहुम व रिहानुम व याक़िबुहा मग़फ़िरतुम व रिदवान व सल्लल्लाहु अला अफ़ज़ल मन ताब मिनहुन निजारो व समा बिहिल फ़ख़ार वस्तनारत बिनूर जमीलिहिल अक़मार व तज़ाअलत इंद जूद यमीनिहिल ग़माइम वल बिहार सय्यिदिना व नबिय्यिना मुहम्मदिनिल्लज़ी बिबाहिरि आयातिहि अदाअतिल अंजाद वल अग़वार व बिमुअजिज़ाति आयातिहि नतलकल किताब व तवारतरतिल अख़बार सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहिल्लज़ीन हाजरू लिनुसरतिहि व नसरूहु फ़ी हिजरतिहि फ़निअमल मुहाजिरून व निअमल अंसार सलातन नामियतन दाइमतन मा सजअत फ़ी अल अत्यार व हमहत बिवब्लिहि दीमतुल मिदरार दाअफ़ल्लाहु अलैहि दाइम सलावातिहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अत्तय्यबीन अलकिराम सलातन मौसूलतन दाइमतल इत्तिसाल बिदवाम ज़िल जलाल वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिनिल्लज़ी हुवा क़ुत्बुल जलालति व शम्सुन नुबुव्वति वर रिसालति वल हादी मिनद दलालति वल मुनक़िज़ु मिनल जहालति सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम सलातन दाइमतल इत्तिसाल वत्तवाली मुतआक़िबतन बितआक़ुबिल अय्याम वल
والليالي. اللهم صل على سيدنا محمد النبي الزاهد رسول الملك الصمد الواحد صلى الله عليه وآله وسلم صلاة دائمة إلى منتهى الأبد بلا انقطاع ولا نفاد، صلاة تنجينا بها من حر جهنم وبئس المهاد. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وسلم صلاة لا يحصى لها عدد ولا يعد لها مدد. اللهم صل على سيدنا محمد صلاة تكرم بها مثواه وتبلغ بها يوم القيامة من الشفاعة رداه. اللهم صل على سيدنا محمد النبي الأسيل السيد النبيل الذي جاء بالوحي والتنزيل وأوضح بيان التأويل وجاءه الأمين سيدنا جبريل عليه السلام بالكرامة والتفضيل، وأسرى به الملك الجليل في الليل البهيم الطويل، فكشف له أن على الملكوت ورأى صناع الجبروت، ونظر إلى قدرة الحي الدائم الباقي الذي لا يموت. صلى الله عليه وآله وسلم صلاة مقرونة بالجمال والحسن والكمال والخير والإفضال. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد الأقطار، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ورق الأشجار، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد زبد البحار، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد الأنهار، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد رمل السحارى والقفار، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ثقل الجبال والأحجار، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد أهل الجنة وأهل النار، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد الأبرار والفجار، وصل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد عدد ما يختلف به الليل والنهار. اللهم واجعل صلاتنا عليه حجابا من عذاب النار وسببا لإباحة دار القرار، إنك أنت العزيز الغفار. وصلى الله على سيدنا محمد وعلى آله الطيبين وذريته المباركين وصحابته الأكرمين وأزواجه أمهات المؤمنين صلاة موصولة تتردد إلى يوم الدين. اللهم صل على سيد الأبرار وزين المرسلين الأخيار وأكرم من نظم عليه الليل وأشرق عليه النهار. اللهم يا ذا المن الذي لا يكافي امتنانه والطول الذي لا يجازى إنعامه وإحسانه، نسألك بك ولا نسألك بأحد غيرك أن تطلق ألسنتنا عند السؤال وتوفقنا لصالح الأعمال وتجعلنا من اللامنين يوم الردف والزلازل يا ذا العزة والجلال. أسألك يا نور النور قبل الأزمنة والدهور، أنت الباقي بلا ذوال الغني بلا مثال القدوس الطاهر العلي القاهر الذي لا يحيط به مكان ولا يشتمل عليه زمان. أسألك بأسمائك الحسنى كلها وبأعظم أسمائك إليك وأشرفها عندك منزلة وأجزلها عندك ثوابا وأسرعها منك إجابة، وباسمك المخزون المكنون الجليل الأجل الكبير الأكبر العظيم الأعظم الذي تحب وترضى عمن دعاك به وتستجيب له دعاءه. اللهم أسألك بلا إله إلا أنت الحنان المنان بديع السماوات والأرض ذو الجلال والإكرام عالم الغيب والشهادة الكبير المتعال، وأسألك باسمك العظيم الأعظم الذي إذا دعيت به أجبت وإذا سئلت به أعطيت، وأسألك باسمك الذي يذل لعظمته العظماء والملوك والسباع والهوام وكل شيء خلقته. يا الله يا رب استجب دعوتي، يا الله يا رب استجب دعوتي، يا الله يا رب استجب دعوتي، يا من له العزة والجبروت، يا ذا الملك والملكوت، يا من وحي لا يموت. سبحان ربي ما أعظم شأنك وارفع مكانك، أنت ربي يا متقدسا في جبروته، إليك أرغب وإياك أرهب، يا عظيم يا كبير يا جبار يا قادر يا قوي، تباركت يا عظيم تعاليت يا عليم، سبحانك يا عظيم سبحانك يا جليل.
अस्अलुका बिस्मिकल अज़ीम अत्ताम्मिल कबीर अल्ला तुसल्लित अलैना जब्बारन अनीदम वला शैतानन मरीदन वला इंसानन हसूदन वला दईफ़न मिन खल्क़िक वला शदीदन वला बारम वला फाजिरम वला अबीदम वला अनीदा अल्लाहुम्मा इन्नी असअलुका फ़इन्नी अशहदु अन्नका अंतल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला अंतल वाहिदुल अहदुस समद अल्लज़ी लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद या हुवा या मन ला हुवा इल्ला हुवा या मन ला इलाहा इल्ला हुवा या अज़लियो या अबदियो या दहरियो या दैमूमियो या मन हुवल हय्युल लज़ी ला यमूत या इलाहना व इलाह कुल्लि शैइन इलाहन वाहिदन ला इलाहा इल्ला अंत अल्लाहुम्मा फातिरस समावाति वल अर्द आलिमुल गैबि वश्शहादतिर रहमानिर रहीम अल हय्युल क़य्यूम अद्दय्यान अल हन्नान अल मन्नान अल बाइस अल वारिस ज़ुल जलाल वल इकराम क़ुलूबुल ख़लाइक़ बियदिक नवासीहिम इलैक फ़अन्त तज़रउल खैर फ़ी क़ुलूबिहिम व तमहुश शर्र इज़ा शिअत मिनहुम अल्लाहुम्मा फ़अस्अलुका अन तमहुव मिन क़ल्बी कुल्ल शैइन तकरहुहु व अन तुहशुव क़ल्बी मिन खशियतिका व मारिफतिका व रहबतिका वर्रग़बत फ़ीमा इंदक वल अम्न वल आफ़िया वातिफ़ अलैना बिर्रहमति वल बरकति मिनका व अलहिमना अस्सवाब वल हिकमा अल्लाहुम्मा फ़नसअलुका इल्मल ख़ाइफ़ीन व इनाबतल मुख़बितीन व इख़लासल मुक़िनीन व शुक्रस साबिरीन व तौबतस सिद्दीक़ीन अल्लाहुम्मा व नसअलुका बिनूर वजहिकल्लज़ी मला अरकान अर्शिका अन तज़रअ फ़ी क़ल्बी मारिफ़तिका हत्ता आरिफ़का हक़्क़ मारिफ़तिका कमा यंबग़ी अन तुअरफ़ बिही व सल्लल्लाहु अला सय्यिदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन ख़ातमिन नबिय्यीन व इमामिल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि व सल्लम तस्लीमा वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व हस्बुनल्लाहु व निअमल वकील वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। दुआ अल-ख़िताम अल्लाहुम्मा अग़फ़िर लना व लिवालिदैना व लिमुअल्लिफ़ि हाज़ल किताब वरहमना वरहमहुम वहशुरना व इय्याहुम फ़ी ज़ुमरतिन नबिय्यीन वस्सिद्दीक़ीन यौमल क़ियामत बिफ़ज़लिका या रहमान। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना सय्यिदिल अबरार व ज़ैनिल मुरसलीन अल अख़यार व अकरम मन नज़्लमा अलैहिल लैल व अशरक़ अलैहिन नहार। अल्लाहुम्मा सल्लि अला बद्रित तमाम अल्लाहुम्मा सल्लि अला नूरिज़ ज़लाम अल्लाहुम्मा सल्लि अला मिफ़्ताह दारिस सलाम अल्लाहुम्मा सल्लि अला शफ़ी फ़ी जमीअल अनाम। कतबतु किताबी क़ब्ल नुत्क़ी बिख़ातिरी व क़ुल्तु लिक़ल्बी अंत बिश्शौक़ आलमु फ़बल्लिग़ सलामी या किताबी व क़ुल लहुम मक़ामुकुम इंदी अज़ीज़ुन मुकर्रम या रहमतल्लाहि इन्नी ख़ाइफ़ुन वजिलुन या निअमतल्लाहि इन्नी मुफ़लिसुन आनी वलैस ली अमलुन अलक़ल अलीम बिही सिवा महब्बतिकल उज़्मा व ईमानी फ़कुन अमली मिन शर्रिल हयात व मिन शर्रिल ममात व मिन इहराक़ जुस्मानी व कुन गनायल्लज़ी मा बअदहु फ़लसुन शर्रिल ममात व मिन इहराक़ जुस्मानी व कुन गनायल्लज़ी मा बअदहु फ़लसुन व कुन फ़काकी मिन नग़लाल इस्यानी तहय्यतुस समदिल मौला व रहमतुहु मा गन्नतित तैर फ़ी औराक़ अग़सानी अलैक या उर्वतिल वुस्क़ा या सनदी अल-वफ़ा व मन मदहुहु रौही व रैहानी। सुब्हान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। आमीन या रब्बल आलमीन बिजाहि सय्यिदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व सहबिहि अजमईन। दलालुल ख़राइत शरीफ की क़िराअत मुकम्मल हुई। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।